अरे ओ दर्जी के? हेलो। मैडम, दर्जी का तो हूँ। अच्छा। लेकिन दिक्कत क्या हो रही है? जी, दिक्कत ये है। जी मत करे। जी का मामला केड़ा? तो मैं नू कह रही हूँ। जी। तेरे ते। मेरे ते। इब ठीक है? हाँ, हाँ। ठीक है। वैसे जी में क्या दिक्कत थी? कुछ नहीं, पब्लिक मना कर रही। अच्छा, चलो कोई नहीं, जैसे ही चाहे। मैं नू कह रही हूँ तेरे ते। हाँ जी। कि मन्ने मेरा सूट सिवाणा है तेरे ते। देख मैडम, सूट की दिक्कत कतई ना ले, सूट की फिटिंग ऐसी कर दूंगा कि तेरी फिटिंग में फिटिंग मिला दूंगा। देख, मेरी शादी की तैयारियां चल रही हैं। टेंशन मत ले। शादी की तैयारी चल रही है, टेंशन मत ले, फिटिंग की गारंटी हमारी, बाकी तेरी है। देख, मेरे पास ज्यादा वक्त नहीं है। अच्छा। आज रात का टाइम है। आज रात का? हाँ, और नापा नुपा तो ले ले, वो तेरा मीटर कड़े गया? मीटर, मीटर दियो भैया, ये मीटर है हमारा। यू कौन सा मीटर है रे? ये लंबे वाला मीटर है। ये कैसा मीटर है? ये कोई मीटर होता है? नाजुक है ये, हार्ड नहीं है। देखिए, मीटर सबके पास ऐसा ही होता है, लेकिन मैं दिल्ली से लाया हूँ इसे। दिल्ली से? इसकी क्योंकि जितनी भी जनता बैठी है, जितनी भी सभा बैठी है, सबके पास ऐसा ही मीटर होगा। जिनकी दर्जी की दुकान होगी, जिनकी दर्जी की दुकान होगी, सबके पास होगा। लेकिन यो मीटर में दिक्कत है कुछ, इसकी आगे से बनावट खराब है। सच्चाई है ना? मेरी बात सुन। सुना। तू देने के लिए तैयार है नापा? और नापा तो लेगा ही तू, बिना फिटिंग का सूट नापा नहीं लेगा तो सूट कैसे देखिए, मेरी बात सुन, सूट की गारंटी है बिल्कुल, ऊपर से नीचे तक ऐसी फिटिंग कर दूंगा तेरी कि याद करेगी सासरे में भी। और देख, सिलाई कच्ची ना करिए कभी। बिल्कुल पक्की सिलाई, एकदम पक्की टॉप वाली। सही है भैया? तो आज सुन मेरी बात। सुना दे। हाँ। हो ले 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 रे। अच्छा। हो ले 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 रे, ले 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 रे दर्जी के नापा मेरे गात का, हो मेरे गात का। टेंशन मत ले। सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का। अच्छा, के भीतर आके ने, के भीतर आके ने, के भीतर आके ने दे छोरी नापा अपणे गात का। हेरी अपणे गात का। अच्छा। अरे सूट पहर के देखिए तू मेरे हाथ का। ले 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 रे, ले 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 रे, ले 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 रे दर्जी के नापा मेरे गात का, मेरे गात का। सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का, सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का। भीतर आके ने, ओए। भीतर आके ने दे छोरी नापा अपणे गात का, अरे अपणे गात का। अरे सूट पहर के देखिए तू मेरे हाथ का, सूट पहर के देखिए तू मेरे हाथ का। ओए होए, ये बात है छोरे, हाँ। ओ राजू, ओए होए, यही बात है, बहुत अच्छे। जब तू पहले ही फड़वा के ले आई तो हम पे क्या बचेगा? अरे पागल, मैं कपड़ा लेके आई हूँ फड़वा के। जब किसी और से फड़वाई आई दर्जी से, कपड़े का फटे हुए का क्या करूंगा मैं? अरे मतलब पागल, वो पीस आते हैं, टुकड़े आते हैं, सूट का लेके आई हूँ। यूं कह रही है? हाँ। अच्छा, अपनी बात बता, क्या बता? हाँ? फड़वा के बाजार से मैं, फड़वा के बाजार से मैं महंगा लत्ता लाई। घबरावे ना छोरी, तेरे कर दूंगा मनचाही रे, घबरावे ना छोरी, तेरे कर दूंगा मनचाही। फड़वा के बाजार से मैं महंगा लत्ता लाई। घबरावे ना छोरी, तेरे कर दूंगा मनचाही रे, घबरावे ना छोरी, तेरे कर दूंगा मनचाही। आज देरी से मैं, आज देरी टाइम, आज देरी छोरी एक रात का, एक रात का, सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का, सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का। हाँ, ओ, ओए होए, ओए होए, यही बात है। ये बात है छोरे। ले भाई, तैयार हो जा। ये बात। क्या कहने छोरी? ऐसे। ओहो, यही बात है। ले भाई। ऐसे डालो। तैयार हो जा। क्या बात है छोरी? यही बात है। देख छोरे, तेरा मीटर पहले ही खराब हो रहा है, तन्ने बता दिया। देख मेरी बात सुन, मेरा मीटर खराब नहीं है। मेरा मीटर देखने में ऐसे ही लगता है। अच्छा। जब लेता हूँ तो बिल्कुल फिट, नापा बिल्कुल एकदम फिट लगता है, टेंशन मत ले किसी बात की। देख, ना तो ज्यादा एक्स्ट्रा सिलाई करिए। मास्टर जी। ना तो एक्स्ट्रा सिलाई करिए, ना एक्स्ट्रा ऊपर करिए, ना एक्स्ट्रा नीचे करिए। बिल्कुल टेंशन मत ले, जहां मांगेगा वहीं दूंगा। सही बात है ना? जहां बिल्कुल फिटिंग मांगेगी वहीं दूंगा। ना ऊपर ना नीचे छोरे, ना ऊपर ना नीचे छोरे, मीटर ठीक लगाइए। आगे पल्ला अड़ा सूट ना ऊपर ऊपर ठाइए। आगे पल्ला सूट ना इसने ऊपर ठाइए। ना ऊपर ना नीचे छोरे, ना ऊपर ना नीचे छोरे, मीटर ठीक लगाइए। आगे पल्ला अड़ा सूट का इसने ऊपर ठाइए रे, आगे ऊपर अड़ा सूट का इसने ऊपर ठाइए। दुनिया देखे से, अरे दुनिया देखे से, दुनिया देखे से सारा तेरी करामात का, करामात का। सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का, सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का। रे, हाँ। ओए होए। यही बात है, यही बात है। ओए होए। टाइट फिटिंग का सूट सिमा दे, टाइट फिटिंग का सूट सिमा दे, नई डिजाइन का। घबरावे ना छोरी बेर। और बताया, देख मेरी बात सुन, बिल्कुल जैसी तू फिटिंग मांग रही है। अच्छा। बिल्कुल टेंशन लेने की जरूरत नहीं है। देख, मैं बता रही, बिल्कुल भी लूज नहीं होना चाहिए। लूज नहीं होगा, टाइट होगा बिल्कुल। कति बॉडी में फिट आना चाहिए। बिल्कुल टाइट होगा, टाइट। अच्छा। टाइट होगा बिल्कुल। अपनी टाइट फिटिंग का सूट पहन के, टाइट फिटिंग का सूट सिम दे नए डिजाइन का। घबरावे ना, बेरा पड़ जा मेरे मिजाज का। ओ घबरावे ना, बेरा पड़ जा मेरे मिजाज का। घबरावे ना, बेरा पड़ जा मेरे मिजाज का। घबरावे ना, बेरा पड़ जा मेरे मिजाज का। जी लागे से, हाँ। जी लागे से, जी लागे से, करिए छोरे काम चार का, काम चार का। ओए सूट पहर के जाऊं साथ तेरा सूट बिल्कुल सही सीम दूं। अच्छा। बिल्कुल टाइट सीम दूं और फिटिंग भी सही बैठ जाए। हाँ। तो फिर तो कोई दिक्कत नहीं है। देख, अगर बढ़िया काम करेगा तो बढ़िया दाम कमाओगा। खेल कच्चा पक्का। मैं अपनी ससुराल में जाके सबने दिखाऊंगी, चार मत शादी करावेगी? शादी कराएगी? शादी खातर तो ये सूट सिमाऊं मैं। नहीं, मेरी बात सुन, जब सूट बिल्कुल बढ़िया सीम जागा, टाइट सीम जागा, फिटिंग एकदम टॉप होगी, तो कुछ ना कुछ तो करना पड़ेगा। अरे, तो तेरे पैसे दूंगी ना, मैं बोल तो रही हूँ। अच्छा, पैसे देगी? और? देगी? बिल्कुल, और के फ्री में थोड़े ना सिमाऊं मैं। आइए, कैसे? आइए, हाँ। वन, टू, थ्री, फोर। ओ भाई। ओए होए। और मेरी बात सुन। सेठ पाल सिंह रावत सुन ले, सेठ पाल सिंह रावत सुन ले, तन्ने राजी कर द्यूं। सूट गजब का सीम के तेरे जोबन में रंग भर दूं। ओ सूट गजब का सीम के तेरे जोबन में रंग भर दूं। तू लागे से, हाँ। तू लागे से, हाँ। तू लागे से रे छोरा मन्ने खास देहात का, खास देहात का। सूट पहर के, पहर पहर के। अच्छा। सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का। सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का। ओए सूट सीम के जाऊं सासरे तेरे हाथ का। सूट पहर के जाऊं सासरे तेरे हाथ का। सूट पहर के